मई ओ मई मई ओ मई। इतनी ठंड में 4 आदमी को नहाने से हुआ मौत। हाँ नाती के बेटा घर में बिलियाई रह आ नहा मत। मई ओ मई। का रे कोरिया भोरे भोरे गधा के बच्चा खानी का चिल्लाए लगली। अरे बाप रे बाप, ई भोसड़ी के तनको समझ में आता हमरा बेटा के गधा के बच्चा कहतिया। कहीं ना रे ते गधा से कोनो कम बड़ी का। घर में आके तुम्हारी जिंदगी नरक बन गई आ जरा चपर चपर लोर ले रहनु तो धके मुंह में मुद देम नाती के बेटा। अरे बाप रे बाप, ई भोसड़ी हमरा कहीं मुंह दिखाए लायक ना छोड़ी ते हमरा मुंह में मुतबे। आ मुत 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 भोसड़ी। का हो बाबूजी तू ला शरम घोर के पी गइल बड़ो ना। तेरा माई के चोद हम ला शरम घर के पीले बनी रे। ते अपना माई के ना के देखत के बोलती है भोसड़ी हमरा मुंह में मुतिऊ। मई ओ मई, अरे को तने तने खाना देना। आवा बैठ खा लो। ए को तने मई का बनइले बाड़ी। जान रे बाबू गाधा के लंड बनल बनी खा लो। कमाई समय के दिए से ही आई बन फुटानी करे। ये तो खिसियात काहे बाड़ी से। बाबू तू ही कुछ कहले को माई के ओइसे माई खिसियातिया। अरे हम कुछ कहां कोन है एकरा के अगर कुछ गलती कर लो कम त हमरा के 4 चप्पल मारो सो करे। 1 2 3 4। आहो बाबू गलती ना कइले रहत त हमर भइयो तारा के 4 चप्पल काहे मारी। गलती तो कइले बाड़ो। ए छोड़ माई, बाबूजी कइले चप्पल जूता खात रहलन। अच्छा ई बताओ का बनइले बाड़ी। आवा बैठ खा लो। मुर्गा के चुस्ता आ खोसी के रान में बने। बाप रे बाप, सरवा हमारा घरे खोसी के चुस्ता आ मुर्गा के रान साल में सरवा 2 बार बनेला। एगो होली के होली आ एगो सरवा जहिया हमरा के नहवाए करला तहिया। आज तो सरवा होली हो ना। सरवा बुझता नहीं, हम बुझता नहीं हमरा के नहवाए के साजिश करत रहो। हम नहाए वाला नहीं थी। तो जो नहीं पुत्र के बेटा ओकरे खाली मौकावत रहो जो गांव में घूम घूम के अपने नदी के बेटा साल में एक बार नहाला खाली खिचड़ी खिचड़ी ओइ हमर लगे से बिगाड़ देबा मन के त कपारे फाड़ दी मारते। बाबू हो आज माई खिसियाइल बिया बचिए के रहियो। ए हमरा लाड़ बच कर रहिए आ ते सुन पता नहीं के बेटी उठा पेटा पेटी या भाग खेता खेती। ए ठंडी में हमरा लाड़ा नहीं है, भले सुतइबे चाहे ना सुतइबे। पापा हम तो रोज नहानी, हमें तो ठंडा ना लगेला। तोरा ठंडा कहां से लागी ते हमार लइका थोड़ी ना होई ते अपना ममहर के लइका होई। हवे ना दिख बेटा नैयर के तारा से बने रहे अब नैयर के यार तुम सुबह शाम हमसे करे प्यार। अरे बाप रे बाप, ई भोसड़ी नैयर में यारो रख ले बिया। पापा आहो पापा हम तहार होई कि नहीं हरवाला को होई। ये तोरी मां का चोदो चुप। एगो अपने दिमाग हमार टेंशन में भाई भोसड़ी दूसरा से बतियाती है। ए हमर ना टेंशन में बाटे। एगो आओ अपने घरे खाना खाए, टाइम से खाना नहीं खे मिलत। चल चल भाई चल बाहरी चल। खराब हो जाएगा, मैं माँ अम्मा बहन पे आ जाऊंगा, मैं इनकी अम्मा बहन पे आ जाऊंगा। देखली भोसड़ी तोरे चलते दुनु लइके खिसिया के चल गेलन छ। खाना दे देले रहती त ई बतिया ना होई। आय हाय हाय हमरा जे चल गेल हस जैसन बाप ओसन बेटा हमरा जा चपर चपर कर ल त मारे एर से की गाड़ में लेट फेंक देबो। रे भोसड़ी तनी आराम से बोल, टोला मोहल्ला के लोग सुन के का कही हमारी इज्जत बा कि ना रे। आय हाय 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 बड़ा नाती बड़ा इज्जत ला भइल बा ना कमाए के ना धमाए के इ न खजन कहां से खरीदी अलता ए बड़ा इज्जत ला बनता मेर माऊ। हां हां भोसड़ो हम हर माऊ घल बनी आ तू बाड़ के मरद भल बड़ू। बात तो भोसड़ो ऐसे बोला तारी जैसे ये हमरा के 2 टाइम लिया के खियाव तारी। अरे बाप रे बाप हम नती के बेटा के बोली हमरा से बर्दाश्त नहीं कर। रुक नाती के बेटा तू एंगे ना मन में नाती के बेटा बाप रे। अरे भाई ये अरे दादा हो कोई बोला सने सरवा खतरा खाली रहो तरा खाली बहुत घर